सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका गुरु तेग बहादुर के 400वां प्रकाश पर्व राष्ट्रीय कर्तव्य हे, एकरा धूमधाम से मनावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्य के सभे मुख्यमंत्री के साथे चर्चा में साफ कहलन अब लॉकडाउन के जरूरत न हे, टेस्ट, ट्रैक आउ ट्रीट पर देल जाए जोर। दोसरका डोज लेवे के 14 दिन बाद होवऽ हे एंटीबॉडी डेवलप, ऐसा स्वास्थ्य विभाग के कहना है। बिहार में कोरोना के कल भेटायल 1870 केस। अकेले पटना में 743 कोरोना पॉजिटिव भेटायल। देश में पहिल बेर एक दिन में 1.26 लाख कोरोना पॉजिटिव केस भेटायल। प्रधानमंत्री लगबौलन कोरोना वैक्सीन के दोसरका डोज। गंगाराम अस्पताल के 37 डॉक्टर होयलन कोरोना पॉजिटिव, एकरा में 32 डॉक्टर होम क्वारंटाइन हथन त 5 डॉक्टर के हालत गंभीर है। छत्तीसगढ़ में नक्सली सभे अपहरित कमांडो राकेश्वर सिंह के कैलन मुक्त। बिहार में अब कृषि यंत्र पर अनुदान न भेटायत। पूर्णिया और गया में बनावल जाए खादी मॉल। बिहार में सरकारी स्कूल के अप्रशिक्षित शिक्षक के न हटावल जाए। महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख पर सीबीआई जांच जारी रहत, ऐसा सुप्रीम कोर्ट कहलक है। यूपी के बिजनौर में अवैध पटाखा फैक्ट्री में आग लगे से 5 आदमी के मौत के खबर है। ब्रिटेन के आदमी चाहत कि अब प्रिंस विलियम्स के सिर होवे ताज। इजराइल सीरिया के राजधानी पर कैला मिसाइल से हमला। बांग्लादेश पहुंचलन भारतीय सेना प्रमुख नरवणे, वहां मुक्ति युद्ध के योद्धा सभे के दिलन श्रद्धांजलि। न्यूजीलैंड भारत से आवे वालन पर कोरोना के चलते रोक लगा दिलक है। ताइवान के खाड़ी से गुजरल अमेरिकी पोत, चीन के मिजाज भड़कल। गया जी होके गुजरात भागलपुर नई दिल्ली स्पेशल ट्रेन चलत। गया जी में अब शादी ब्याह में 100 से बेसी लोग शामिल न हो सकतन। बोध गया के कालचक्र मैदान भीर लइकन लेल बनावल गेल पार्क। गया जी में कल भेटैलन 160 गो कोरोना के मरीज। शेरघाटी में 240 करोड़ के लागत से नया ग्रिड स्टेशन के होयल शुरुआत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 14 के आगाज आज से बिना दर्शक वाला ई मैच के पहला मैच मुंबई इंडियंस और रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के बीच सांझ पहर खेलल जाए। छपरा के हरेंद्र बनावल गलन अमेरिका में हॉकी कोच। श्रेयस अय्यर के होयल कंधा के सफल ऑपरेशन। भारतीय महिला फुटबॉल टीम बेलारूस के 2-1 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज अच्छा न चल रहा है। पूर्णिया में मूसलाधार बारिश के साथ ओला पड़ल तो इन्हें भी आज बदरी छैले हल, जहां तहां छिटफुट पानी भी होल। पटना समेत बिहार के 14 जिला में 12 अप्रैल से गर्मी बढ़ सके है। चलित चलित अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर हाथ नीमन से धोथिन। आओ जे उम्र 45 से ऊपरे है तब कोरोना वैक्सीन जरूर से जरूर लगाथिन। एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।